दीदी पतो बहुते सुंदर पहले बाड़ू। अरे जैसे लगत बा साक्षात लक्ष्मी उतरल बाड़ी। हमार माई बाबूजी तो बचपने में छोड़ के चल गए रहे। अपन बाबूजी से कह के और पैसा के व्यवस्था करके जल्दी भेजे, उहे में भलाई बा। एगो तो खाली सही कहा तारू, बाकी इतना परिवार के सब लोग झूठ कहता है। आज नाता काल रवा सब लोगन के असली चेहरा उनकर सामने आ ही जाई। अम्मा जी तो हमार बच्चा के दिक्कत हो जाई। 4 लाख मार गोदी में आ कहीं मर बिला गइल न तो जच्चा बच्चा दोनों से छुट्टी हमनी के। कसैया के खुटवा बनाई के घुट घुट के ले तारी सांस हो। अब सगुन हो गई, अब तो मत जाए। अरे ये सब कुछ ना हो खेला। तार बाप कहाँ गइल बड़े? बस अम्मा जी बहुत हो गई। रउआ लोगन के कुल कारनामा की मोबाइल में रिकॉर्ड हो गई बा। छीन रे मोबाइल। सुमितवा हमनी के भगवान मानेला और रिकॉर्डिंग सुनते ही हमनी पर से भरोसा उठ जाये। तू लोग का टेंशन लेवे का कोनो जरूरत नहीं है। और हमारे में ना सोचलस और ना ही बच्चा के बारे में सोचलस। माँ जी एकरा के इहाँ ला के दूध के दे देलस। तू दूसर ब्याह कर ले रे। हमरा के दूसर ब्याह नहीं के करे के। अबे का करल जाए? मार देवल जाओ। देखा तानी कि तू लोग कैसे हमार बेटी के मारेला। ई तोहार आखिरी स्नान हो। हम हमेशा अपन बेटी के साया बन के रहब। जहान छूटे चाहे परान छूटे, सारा जग छोड़ के बेटी पे जान रुके। आई तमाई होली रहबे करी माया, होके न पराया माँ का साया। तू लोगन के जियल हराम कर दे। एगो पित्ती भर के लेके मारे में इतना बड़ा डरामा, गर्दन तो बहुत देता नहीं, मर जाती है। अब तक तू लोगन के सबक सिखावे के ही पड़ी कि एगो बेटी के साथ में हमेशा ओकर माई के साया रहेला। आज के बाद अगर केहू हमार बेटी पर बुरा नजर डलस तो ओकर माई से बुरा केहू ना होई। के प्रकोप से चिन्नाट भरम कापेला। आजो तू हमरा के भस्म करे आइल बड़ा, हम तोहरा के भस्म कर दे। सुगंधा के बाली ओहिजा कैसे पहुँचल? लागत है देवर जी कोनो पटीदार के करल धरावल हमरे। जुलुम ढावले बाड़ा जुलुम सहे के पड़ी, काका गैला हमरा संगे मुंह से कहे पड़ी। पारी सब ही के कसम न के ऐसन हाल करब कि ई लोगन के आपन गुनाह खुद कबूल करे के पड़ी। आँखी से अब देखा हमरो तू खेल, खटावत खटावत निकाल ले हम तेल। अब होई खेल। सुगंधा की आत्मा घूमने के पीछे पड़ल बिया। हमनिए के ओकरा के मत नहीं भेजा बेटा। देख लेनी ना आपन परिवार के असली रूप। जे भी पाप करी ओकरा दंड भोगे के ही पड़ी। तू अपन दोसर बियाह कैला हमार बेटी रजनी से। हमार छोट बहन हमार ही परछाई बा। अचल रहो बहन तोहर सिनुरा सिन्होरावा, अमिट रहो तोहरो सु